ते सुखाण लाग रह्या है, अर थारी इब्बे नींद ए ना पाकी है। हाय बोडिया, मन्नै कुणसा सासू बहुआं की सलवार निचोड़नी सै के रोजे नी टाइम पै उठ्या करता। आज मेरी आंख ना खुली तो इसा के चाला हो गया। आंख तो तेरी बाबू इब खुलेंगी, जब तन्नै नू बेरा लागेगा। तड़के 5 बजे की जा रही है माँ गितवाड़े में। हाय, दोपहरे ताई सूरज कानी पां करे पड़े रहा करती, अर आज तड़के तड़के वा चुराहे पे सैनक देण जा रही है। मन्नै तो बेरा कोनी बाबू, सैनक देण जा रही है, ठाण जा रही है, पर छो में बहुत थी, मेरे ते भी ना बोली। ए, उसनै किसे तै सीधे मुंह बोलणा आता ए कोन्या, पर ना बोलण दे, तेरी के उसके बिना रोटी हजम ना होती। ठीक सै बाबू, नू बता, तेरे ती चाय ल्याऊं या रोटी ल्याऊं सीधी, क्योंकि दोपहरे का तो टाइम हो ही रहा है। हाय, तू मेरी चिंता करी सै, अक मेरे ताना मारै सै, अक मैं वारी उठ्या? ना ना बाबू, तू गलत समझ गया। तन्नै वा कहावत तो सुणी होगी, जब जागो जब्बे सवेरा। ना तै मन्नै थारी रोटी चाहिए अर ना चाहिए मन्नै थारी चाह। एक बै उस भीम सिंह नै बुला दे, मन्नै काम सै उसतै। वो भी कोन्या घरां। के बात है, माँ बेटा कट्ठे सलाह मिला के किते कुएं में तो ना पड़ गए? तू भी बाबू सारी हाण उल्टी ए सोचे जागा। के बेरा दोनों रेल तळै कट गए हों। कितने अच्छे भाग खड़े मेरे। के बाबू? ये कुछ ना, तू भी निमटा ले अपना काम। मैं एक बार जाके देख आऊं, दोनों के दोनों कित रह गए। बढ़िया बुढ़ापे में किते काला मुंह करवा दे मेरा। ठीक सै बाबू, देख्या, बची कुची इज्जत तो रह जाएगी, ना या भी जाती रहेगी। मन्नै कही ना, ए बेटी तू अपना काम निपटा ले, इतने मैं जीऊं सूं ना, इतने या सारी भड़क मेरी सै। ठीक सै बाबू, मैं इंतजार करूंगी। इंतजार करेगी? के कहेगी या बुढ़िया? साइड साइड घाल लूं, कदे कोई देख ले, खामखा बदनामी का काम हो जाएगा। मंगतू की बहू, तू कोडाणे में का आई बेबे? मेरी तो नजर ही ना पड़ी। जिन्नै गोसे दिखते हो ना बेबे, उसनै माणस खड़्या ओड़ ना दिख्या करै। आए, न्यू क्यूकर बोली है तू? जीजी, आज तो मन्नै कती रंगे हाथां पकड़ी है तू चोरी करती। आए, शर्म नहीं आई? सरपंचनी हो गई, वो भी गोस्यां की चोरी। थू, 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 थू। देखे मंगतू की बहू, या चोरी ना सै। अर रही बात इसकी, ये गोसे म्हारे सै। ओहो, तन्नै कह दी अर मन्नै मान ली, तू मन्नै पागल समझ रही है के? इसमें समझणा के है बेबे, अर ऊं भी मैं फालतू लोगां के मुंह ना लाग्या करूं। हे, फालतू किसनै कह है तू? मन्नै अपणी आंख्यां देखी है, शक मन्नै कई दिन पहला का था तेरे पे, समझ गई? ओ हो हो हो, तन्नै के मैं ठाती देखी हूँ गोसे किते तै? ये मेरे तसले में सै ना, तो ये मेरे सै। ओ हो हो, तू तो बहुत स्याणी। काल नै किसे के लोग के हाथ पे तू अपणा नाम लिख देगी, तो के वो तेरा ही हो जाएगा? देखे मंगतू की बहू, तेरे जितना दिमाग मेरा तो चलता नहीं, पर मन्नै नू जरूर बेरा है कि ये गोसे थारे कोन्या। हाँ, तो मन्नै भी तो औरां धोरै बेरा लग गया है, जब तक कई दिन तै तेरे पे नजर राखी है मन्नै। तेरे कुछ दिमाग में अंदरूनी दिक्कत सै के, जो तू दूसरे के गोस्यां बाबत मेरे पे रोला करण लाग रही है? ए, मैं इस गांव की ईमानदार लुगाई सूं और मैं किसे गेला भी नाइंसाफी होते हुए नहीं देख सकती। ओहो, डट जा, डट जा, इंसाफ की देवी, 70 चूहे खा बिल्ली हज ना चाली। के मतलब है तेरा? तू रहण दे, मतना मेरा मुंह खुलवावे। इसा कोए जाडा ना गया है जिसमें तम माँ बेट्यां नै किसे के बटोड़्यां में छेद ना करे हो। देखे सरपंचनी, मेरा चाहे तू फोड़ दे सिर, पर मेरे छोरे का क्याहें में नाम नहीं ले देगी। काल नै उसनै समाज में उठणा बैठणा सै, इब तो बेचारे का ब्याह भी ना होया है। जै ये हालात रहे ना, तै होवे भी कोन्या, गोसे चोर किते के। मैं चाहूँ ना, तो तेरा मुंह पकड़ के अर इस कुरड़ी में दे दूं, समझी? पर मैं गोबर गेला गोबर ना होणा चाहती। डट जा, डट जा, मन्नै बेरा सै तेरी चीज, ले जा तू भी एक तसला। आई है मुंह लागण मेरे, देख के राजी हो रही है। सुणो, एक काम करियो, सांझ नै थोड़ा ना दुकान पर तै तौले बोहड़ आइयो, मन्नै बाजार में जाणा सै। देख सेठाणी, मन्नै तेरे तै 1000 बै कह रखा, मन्नै बाहर जांदे ना टोका ना कर। अर जिब मैं घर में रहूं, जब तेरे पै कुछ बणता नी। एक बात बताओ आप मन्नै, मन्नै जे किमे काम होगा तो मैं किसनै टोकूंगी? के गाल के कुत्ते नै टोकूंगी? लोग तो तू मेरा, तन्नै नी टोकूंगी। तू घणी स्याणी, जब तन्नै किमे काम हो तो सारे लोग के फर्ज याद आ जाए। तू भी तो किसी की लुगाई होगी। किसे की क्यूं? तेरी लुगाई सूं, कुण सी गोसे की कोर सूंघ के सोया करे? अरे मेरे पपलू, तू बात बात में क्यूं नाराज हो जाया करे? अर यू गोलगप्पा सा मुंह क्यूं फुलाए रखे? इसा है, मेरे गैला मजाक ना मेरा मूड और टाइम देख के करया करो। सबनै अपणे मूड की पड़ रही सै। तू मन्नै न्यू बता, के लेण जाओगे बाजार में? लुगाइयां की 70 चीज होया करें, आपनै के बेरा सब क्यां का? अरे, दुकान कर राखी, औरां की लुगाइयां तो म्हारी दुकान पे तो सामान लेवे, अर म्हारे आली फिर चाट पकौड़े खांदी। तन्नै सूं खा राखी सै के मेरी बात काटण की? देख सेठाणी, साग सब्जी तो काट सकूं, फिर मेरी हिम्मत कहाँ सै मैं बात काट दूं? अर फिर इसा कौन सा सामान सै जो म्हारी दुकान पे नहीं मिलता? बता, मिले है यो सामान आपकी दुकान पे? छी, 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 छी। इसा सामान दुकान पे राखणा मर्द माणस नै शोभा नहीं देंदा। अर फिर एक काम करिए, तू चली जाइए, हैं? पीसे दे ले, चाहिए तो ले जाइए, हैं? दो, दो। अलमारी में तै ले लिए काढ, ले ले, हैं? सारे नोट, कोई दिक्कत नहीं, ले जाइए, खुली पड़ी अलमारी, हैं? ठीक सै। हाँ, जाऊं? एकली ना जाऊं मैं, आपनै गैल लेकर जाऊंगी। जाए मारे तो कहूं, थोड़े से तावले आ जाइयो ना। देख सेठाणी, घर में तो तू मेरे तै बर्तन मंजवा ले, पोछा मरवा ले, फिर तेरी गेला बाजार में नहीं घूम सकता मैं। हे राम, देख किसा आदमी सै। कोई तो लोग न्यू रोया करें अक म्हारी लुगाई हमनै बूझदी नी, अर मैं जिन्नै बूझूं हूँ, उनको मतलब है ना मेरे तै। देख सेठाणी, मैं तेरी गेलो एक तै लाख ना जाऊं, तू मेरे तै 200 फालतू ले ले। सुण गी मेरी बात? के चक्कर है ये आदमी का? के तो यो आदमी मन्नै डेल तै बाहर पां कोनी टेकण दिया करता, घर तै नहीं लिकड़ जागी। अरे मैं कहूँ, या जब भी मेरे गैल चाल के राजी कोना। कुछ तो है सेठाणी, सोच। मन्नै कही थी मेरी माँ तै, मन्नै एकला ना छोड़ के जाइए, अर मन्नै एकला छोड़ गी। हे भगवान, इतनी धुंध में मन्नै कुछ भी नहीं दिखदा। हे भगवान, इब तू ए किमे रास्ता दिखा दे, इब मैं कित जाऊं? अरे रे, मेरे दिल पे लिख दिया नाम गुलाबो, गुलाबो छोरी नै। अरे तड़के तड़क कित घूम्या गंडासे? तेरी माँ के फेरे करके आया हूँ। तू था के? मैं तो इब तसले मां तै गोसा ठा के मारण नै हो रही थी। हाँ, यू काम तो तू करे देती, मन्नै पक्का बेरा सै। पर न्यू बता, यू सूरज आज बादळां में क्यूकर लुक रह्या सै? के मतलब है तेरा? जिस माणस के पाछे पे इतने घाम ना लाग ले, उठण का कोई काम नहीं। और आज वो दिन तै पहले गोसे ले आई, बात कुछ समझ में नहीं आई। तेरे तो उस दिन समझ में आओगी जिस दिन तेरी गूदड़ी घर तै बाहर जाओगी। मन्नै तो बहू बेट्यां में रह के दो टूक खाणे सै। ओहो, सूधी सैंपणे, तन्नै या बात कद तै सोचणी शुरू कर दी? अरे इतने मंगतू जीवै सै ना, तन्नै तो भूखी नहीं मरण दे। या बात ना वो माणस कहा करे जिसके घर में खुद घणी बूझ हो। एक बात बताऊं, तन्नै छोड़ के सब मेरी बूझ करे सै, सारे मेरी बात मानै सै। एक बात बता, तेरी सुई सारी हाण घूम फिर के मेरे ऊपर क्यों आया करे? मैं लिकड़ जाऊं के उस घर तै? सोची तो मन्नै न्यूए थी, पर तू आ गई। हैं? पागी। अरे मैं तो तन्ने ढूंढता हांडू था। अच्छा, इतना प्रेम, अक तन्ने मैं घरां ना दिखी, तो तू मेरे पाछे पाछे आड़े तै आ गया है? तू के समझे मेरे लाड ने? मैं सारी समझू सूं। जा, खेतां कानी हांड्या अर अपने उस डमरू ने भी पकड़ ल्याइए किते तै पा जा तै। उसने कित खो आई तू? अरे गेल लेगी थी, तो गेल ल्याणा भी तो था वो। अच्छा, इब उसकी हगते की आंगली पकड़ूं मैं, हैं? तू भी के मुंह कह दे सै। और जो तू ये गाल में छेड़खानी करे था ना, इसका हिसाब घर आके लूंगी मैं। तू चली जा। अरे सुणे, इब ताई मन्ने रोटी ना खाई सै, जाके बणा लिए। कदे मारूं तेरी गुद्दी पाछे। घरां तै आ तू, मैं खुआऊंगी तन्ने मांडी। पाड़ दिया अंधा कुत्ता ने, मसां ए बचा हूँ। ताऊ, कुत्ता कोन्या, मैं सूं भीम सिंह, मंगतू का छोरा, और मेरे पाछे कुत्ते लाग रहे, बचा ले मन्ने। छोड़े। बचा ले ताऊ। अरे, मन्ने तो छोड़, आज गरज पड़गी तै काका ताऊ, हैं? अर न्यू लाग जा छोटा साला भी। चल भाज आड़े तै। मन्ने सारे गाम का गंद सुंघवाण का ठेका ना ठा राख्या। हाय लोगो, किसा जमाना आ गया। मुसीबत के टाइम पे तो दुश्मन ने भी ना छोड़ के जाया करदे। ताऊ, फिर भी मैं तो थारा ही सूं। अपना? रे तू सपना देखे सै के? कुत्ते बिल्ली की कदी यारी देखी सै? तैं अर तेरा बाप मंगतू मेरे एक नंबर के दुश्मन सो। ओहो, मान गया ना काका तू अपना अपना कुत्ता सै। अर मैं कुत्ता ते तो डरदा भाज रहा था। मन्ने सोच्या अक बड्डा भाई देख कर डर जाएंगे। तेरी इन्हीं हरकतां ते तो तू रांडा हांडण लाग रहा सै, अर नहीं तो म्हारी रिश्तेदारी में एक ते एक सुथरी छोरी कुंवारी बैठी सै, अर चाहवे तो मैं जब मर्जी रिश्ता करवा दूं। थू, तू तो इस लायक भी कोनी। ओहो काका, तू तो बुरा मान गया। मैं तो कहूँ था ना तू अपना सै। अरे बालका पे ताऊ देख, गलती होए जाया करे। आ छोड़। ताऊ मेरी बात सुन, जै कदे भी तन्ने किसे भी चीज की जरूरत पड़े ना, एक बार बता दिए ताऊ, कती तेरे आगे हाजिर पावेगी। हाँ ठीक सै, दुकान पे चल, साफ सफाई करनी, लत्ता मारना, और मेरा आज ना बासी की शिकायत सै, हाथ पैर काम नहीं कर रहे। है बेटा, चल। ओहो ताऊ, तू क्यों दुखी होवे है? जब मैं रहा, अर इब देखिए, तेरी सारी दुकान ने नी साफ कर दूं ना, तो मेरा नाम भी भीम सिंह नी। एक बात बताऊं बेटे, ऊं तो दुकान में बड़े लायक है नी, बाकी मैं रिस्क ले ही लेऊं। चल। ओ तो काका देख, थोड़ा हाल लेना पड़ेगा तने। हाँ, ना, ना, चल। ए सेठाणी, सै के घरां? ए सरपंचनी, ए आजा, बाहर ते रुक्का मार के भाजेगी के उल्टी? फिर मन्ने के बेरा तू छात पे खड़ी है, चाल आऊं हूँ। हे जीजी, किसे के घर में बड़न ते पहला रुक्का मारना तो जरूरी होवे ना। के बेरा अगला किस हालात में बैठा हो। ए सरपंचनी, तू भी किम्मे हो कह दे सै। मन्ने लागे है आजकल तेरा लाड ना मेरे देवर गेल्या किम्मे घणा ही हो रहा है। का फिर कति जूत बाज रहा है। ना ना, इसा किम्मे ना हो रहा। म्हारे दोनुआं में तो सब कुछ ठीक है, पर आज तन्ने झूठी बूझा पाड़ दी। ए फिर मैं के राम ते मिल के आ रही हूँ, कदे कदे झूठ भी हो जाया करे। झूठी साची का ते बेरा नी, पर आज जो मैं खबर लाई हूँ ना बेबे, वा कति सौ आने साची सै। आज मन्ने मंगतू की बहू पवन के बटोड़े में ते गोसे चोरी करती पकड़ी है। अच्छा है, फिर? फिर के, मेरे पाँ पकड़न लागी, बोली, गाम में किसे आगे जिक्रा ना करिए बेबे, ना मेरी बेइज्जती हो जागी सरपंचनी। फिर मन्ने तो बेचारी पे दया आ गई। उनका इज्जत भी सै। हे जीजी, तू मेरे गेला चाल, आज ना उनके घरां बता के आवांगे अक पवन थारे गोसे चोरी करे सै। ए, तू बावली हो रही सै के? हमने के मतलब, चाहे कोई कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, वो तो तू मेरी बढ़िया सहेली है, जा मारे तेरे ते बता दी ना, मैं इन बातां में के पड़या करूं। हे जीजी, चोर ते देखे, पर मन्ने इन ते कति तले तले देखे। सारा खानदान चोरां का भरया पड़या सै। इतना बड्डा कांड होया था, फिर भी इनने कति जमा लिहाज नहीं आ रही। ए, इनका तो सारा खानदान ने चोरां का भर रहा सै। और मन्ने तो उस पवन की बहू पे दया आवे बेचारी पे, वा बांगी होई रह सै गोबर ढो ढो के। हे जीजी, थारे म्हारे बरगे तो इन तै बहुत पाछे सैं। ध्याड़ में दे इन तू। तू मन्ने न्यू बता, मेरे देवर के क्या हाल चाल सैं? हाल चाल तै बढ़िया सै बेबे, दो दिन हो लिए चंडीगढ़ जा रहा सै। Our new कह था, गाम राम नै जो जिम्मेदारी मेरे तै सौंपी है ना, पूरी जिम्मेदारी तै निभाऊंगा। अच्छा। के बताऊं? तै सरपंचनी इतनी ठाली ठाली हांडे है। मैं भी कहूँ, सरपंचनी नै इतना टाइम क्यूकर मिल रहा सै? ए, तू न्यू बता, अक चा पीवेगी अक ना? अक कती मंगतू की बहू की चुगली करण आई थी? ए, मैं तै तेरे प्यार में आई थी, पर ना ए मानती तो कोई बात ना, बना ले एक कप चा और मीठा थोड़ा तेज कर दिए। या हुई ना सरपंचनी आली बात, इब ल्याई। तू बड़ी स्याणी है जी। सॉरी यार। जब तन्ने कोई काम हाँ, हाँ, बस, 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 बस। एक्शन। देखण हो रही है गया। मेरे दौरान तो एक आज ही छूटा है। एक्शन। तेरा ही है। चलो। चलो, एक्शन। ए, कदे कदे झूठी भी हो जाया करे। तेरी झूठ, दोबारा। ए, पर जो मैं बताऊंगी, वा कती झूठी नहीं सै। हाँ। ए, मेरे देवर की सुना। हाँ, चलो। एक बच गया, तेरी भी जाना। एक्शन। के था जी? तू भी बाबू सारी नै उल्टी सोचे जागा। के बेरा दोनों रेल, रेल, रेल तले।